अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। प्रेजेंस बाय गोल्ड स्टूडियो। जब चलिले डगर कमर लप लप करे, हमर केस घुंघराला देखो झप झप करे। तोहार केस घुंघराला सारा झप झप करे। काहे सभे बोल हमर गोरे गाल धरेला। बामन गज के तोरे लहंगा बाबाल करेला। बामन गज के तोरे लहंगा बाबाल करेला। म्यूजिक बाय अभिषेक गुप्ता। तोर गोरी बदन दूधे जैसे झलके। मार होई जाला हो हमरे चलते। मार होई जाला हो तहरे चलते। सभे दूसरा के चक्करी पदाल डरेला। बामन गज के तोरे लहंगा बाबाल करेला। बामन गज के तोरे लहंगा बाबाल करेला। हो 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 म्यूजिक बाय अभिषेक गुप्ता। गर्दा उड़मल गली शहर में। रवि राज अर्जुन बड़े चक्कर में। सोनू बरजेस बड़े चक्कर में। काहे हमरा के देखी तोहर मन बढ़ेला। बामन गज के तोरे लहंगा आए हाय हाय। बामन गज के तोरे लहंगा बाबाल करेला।